राज्य में कानून व्यवस्था के मुद्दा ला लेकर के विधानसभा के घेराव करे बर प्रदेश कांग्रेस कमेटी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन पाछू दिन अवंतीबाई लोधी चौक पंडरी में धरना प्रदर्शन करे के साथ ही रोड ला जाम करके चक्का जाम भी करे रहिन हे। ये बीच में पुलिस डहार ले कांग्रेस के कुछ पदाधिकारी मन के खिलाफ अलग-अलग धारा में अपराध भी दर्ज करे गए हे, जेमा कि महापौर एजाज ढेबर, आशीष द्विवेदी सहित दूसर-दूसर पदाधिकारी मन के नाम शामिल हे। जब कांग्रेस कार्यकर्ता मन प्रदर्शन करत रहिन अउ पूरा रोड ला दोनों डहार ले बंद कर दे रहिन, तो रायपुर जिला के कार्यपालिक मजिस्ट्रेट हा शांति बनाए रखे के अपील करते हुए जाम ला हटाए के भी अपील करे रहिस हे। उनकर कहना रहिस हे कि कांग्रेस डहार ले सड़क ला बंद करके प्रदर्शन करे बर कोई ऐसे लिखित अनुमति नहीं ले गे रहिस हे। एखर सेती ये प्रदर्शन और चक्का जाम करके रोड ला बंद करना या भीड़ ला रोड में इकट्ठा करना गैर कानूनी हे। यही धारा के उल्लंघन के मामला में कार्यपालिक मजिस्ट्रेट डहार ले कांग्रेस के पदाधिकारी और नेता मन के खिलाफ अलग-अलग धारा में अपराध दर्ज करे गे हे। प्रदर्शन के दौरान कांग्रेस के कार्यकर्ता मन वहां तैनात पुलिस कर्मचारी मन से गाली गलौज, छुआ झटकी और मारपीट भी करिन हे, जेकर वीडियो में पहचान करे गे हे। ये संबंध में कांग्रेस कार्यकर्ता और नेता मन के खिलाफ जौन धारा में अपराध दर्ज करे गे हे, ओकर कांग्रेस के स्थानीय नेता मन आलोचना भी करे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।